तिलावत सुने। जी आपकी आवाज तिलावत सुने मेरी। अच्छा। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। वल्दुहा वल्लैलि इज़ा सजा मा वद्दअक रब्बुका वमा क़ला वललआखिरतु खैरुल लक मिनल ऊला वलसौफ युअतीक रब्बुक फतरदा ألم يجدك يتيما فآوى ووجدك ضالا فهدى ووجدك عائلا فأغنى فأما اليتيم فلا تقهر وأما السائل فلا تنهر وأما بنعمة ربك فحدث.